ब्रेकिंग न्यूज़ आहे नाज़रनि तव्हां शेयर कयूं पिया मीरपुर माथिरो मां मीरपुर माथिरो लागू ॻोठ मोहम्मदपुर कोणी जे रिवासियुनि जो पंहिंजी ई बरादरीअ जे बासणनि ऐं पुलिस ख़िलाफ़ु एतिजाजी मुज़ाहिरो दीन मोहम्मद लाशारी जी रिपोर्ट मुताबिक़ मीरपुर माथिरो ॻोठ मोहम्मदपुर कोणीअ में ॻोठाणनि जो पुलिस ऐं पंहिंजी बरादरीअ जे माण्हुनि अज़ीम चाचड़ मोहम्मद नवाज़ उर्फ पप्पू चाचड़ अब्दुल गफ़ार चाचड़ ऐं ॿियनि खिलाफ़ु पंज एकड़ ज़र ज़मीन ते कब्ज़ो करण ख़िलाफ़ा एतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे हुन मके ते मोहम्मद जुमन चाचड़ हज़ूरब चाचड़ हाजी सुबुह चाचड़ एतिजाज कंदे चयो आहे त गुज़िरियल राति देरि सां असांजे बिरादरीअ जे अज़ीम चाचड़ समेत वीहनि ॼणनि असांजे मथां हमिलो कयो असांजे घरनि मथां फायरिंग कई वई जंहिंजे नतीजे में जुमन ज़ख़्मी थी पियो हुननि चयो त हथियारबंदनि अगवा पिणु खणी वञी रहिया हुआ त इलाइक़े वासियुनि अची असांजी जान बचाए छॾी आहे हुननि आला अख़्तियारनि खां घुर कई त असां सां इंसाफ़ु कयो वञे